तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रहुआ सब खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल नया कंपोजिशन, बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, भोजपुरी दर्द भरा बेवफाई संग। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। लेकिन इससे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रुआ के पसंद बा, गायकी में कदम रखले बानी और रुआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गइल बिन तो रुआ सबके निराश भेले के जरूरत नहीं है। ऐसे कि रुआ अगर गायकी में दम बा तो रुआ के सपोर्ट करे खातिर हम तैयार बानी। ऐसे कि भैया हम चार्ज ले ले, लेकिन रुआ के मेटर में कोनो शिकायत का मौका ना मिली। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होके चाहे नया कंपोजिशन होके, चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मैटर लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, लगन स्पेशल सॉन्ग, बराती स्पेशल सॉन्ग, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, चाहे रिकॉर्डिंग करवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो ये से कहल चाहब रुआ समझ से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गइल बनी और चैनल के सब्सक्राइब नहीं केले तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रुआ समन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि आजकल लोग कितना भी सिंगर बाड़े कि राइटर के मजाक बना के रखले बड़े और राइटर के संगे भी छल करते, राइटर के संगे धोखा करते रहे। लेकिन वैसन सिंगर ज़िंदगी में कबो सक्सेस ना हो सकले, ना कुछ कर सकेले। काहे से कि एगो सिंगर के आगे बढ़ावे के राइटर के ही हाथ होला। आजकल के लोग सिंगर ऐसा हो गइल बा कि चंद पैसा की वजह से राइटर के संगे इतना दगाबाजी करता कि हद से ज़्यादा। कुछ ऐसा सिंगर बाड़े कि राइटर से मुखड़ा लिखवालते रहे, अंतरा अपने आप कुछ ना कुछ में गाओ के फिट करता रहे, ओकरा बाद से कहते रहे कि हमके पसंद नहीं खे। राइटर निराश होकर चुपचाप भाई अपन गाना ले लेता और वो गाना के लेके सिंगर कुछ अलग तरीका से अपन गालते रहे। तो ऐसे वो अपन मार्केट ख़राब करते रहे राइटर के ना। राइटर तो वो चीज़ होला कि भाई एक आदमी के नहीं 100 आदमी के सहारा से चलता। सिंगर बड़े कि एक आदमी के सहारा चल जाए कि हम जौन गायब हुए पब्लिक सुनी। लेकिन राइटर वो बड़े कि राइटर हर एक प्रकार के, हर एक दुनिया जमाना के देख के लिखत रहे कि हाँ कैसे का लिखे के बा। लेकिन कुछ लोग राइटर के मजाक बनौले बड़े। वो से हम कहल चाह भैया रउआ समझ से कि रउआ एतरे मत करी, राइटर के संगे धोखाबाजी मत करी, चंद पैसा के चलते राइटर के रउआ मत छोड़ी। तो चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लइका प्यार में धोखा खैले बा और ऊपर वाला के सामने अपन दर्द व्याख्या करता, कैसे कौना भाव में बड़ी दर्द भरा आवाज़ में कैसे अपन दिल के दुखड़ा सुनावता कि पता कुछ चलत नहीं खे, लिखल किस्मत में का बावे। पता कुछ चलत नहीं खे, लिखल किस्मत में का बावे। न जी पाई न मर पाई, न जी पाई न मर पाई, मोहब्बत तड़पावे। पता कुछ चलत नहीं खे, लिखल किस्मत में का बावे। पता कुछ चलत नहीं खे, लिखल किस्मत में का बावे। तो उम्मीद करते हैं मैटर वह सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहतनी, चाहे एक म्यूजिक बनवाल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सके। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक ले रुआ सब सन्मति चाहब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभो, जय माता दी।